ॾे परॾे में मौजूदु मुंहिंजे समूरनि सॼण साथियुनि खे पंहिंजे यूट्यूब चैनल थर थाक ते भलीकार। अस्सलाम वालेकुम, नमस्ते, हक़ मौजूद, चाक चङा भला, जोड़ मुतारा, खीखीर आसूदा, कहिड़ा तव्हांजा हाल, कहिड़ा अहवाल। सिंध पाकिस्तान जे ज़िले थरपाकर जे हेडक्वार्टर वारे शहर मिठी जी गॾी भिट खां थींदे डीपलो, चेलार, कांटियो, इस्लामकोट, नंगर पाकर, छाछरो, कारहुंजर, कजलासर, नैणीसर खां थींदे कासबे ताईं, उतां खोखरापार बॉर्डर खां भर पासे जुमे, सोमे ऐं अछड़े थर वारे समूरे इलाइक़े खां थींदे वासलबाद, जालूचूरो, भिटारो, पर्ची स्टेशन, न्यूछोर, छोर, सुमरासर, हासीसर, साडर, ढोरनारो, हीरल, पिथोरो, जिमड़ाऊ खां थींदे उमरकोट, नबीसर, नोटे ऐं समूरे कस में वसंदड़ मारोड़नि ऐं ढाटीड़नि तोड़े लीके जो हुन पार, बॉर्डर जो हुन पार, बाड़मेर, जैसलमेर, बीकानेर, जोधपुर, ऋण कच्छ ऐं कच्छ भुज में वसंदड़ मुंहिंजे मारोड़नि, ढाटीड़नि ऐं सांगेड़नि खे सिक भरियो सलाम, नमस्ते, ख़ुशि आबाद हुजो, कहिड़ा तव्हांजा हाल, कहिड़ा अहवाल। जी हा दोस्तो, पंहिंजो यूट्यूब चैनल थर थाक, जंहिं ते थर जे लोक गीतनि जूं मुख़्तलिफ़ स्टोरीज़ ऐं थर जा मुख़्तलिफ़ लोक गीत छो ॻाया विया, कॾहिं ॻाया विया ऐं कीअं ॻाया विया, ऐं उन्हनि जे ॻाइण जे पोयां तारीख़ कहिड़ी आहे, पस मंज़र कहिड़ो आहे, कहाणियूं कहिड़ियूं आहिनि, रिहाणियूं कहिड़ियूं आहिनि। इहे समूरा रंग रूप स्वरूप तव्हांजे आॾो पंहिंजे यूट्यूब चैनल थर थाक ते हर रोज़ नित नई वीडियो सां ऐं नित नए स्क्रिप्ट सां तव्हांजे आॾो पेश कंदा रहूं था। कीअं था लॻनि? जेकॾहिं तव्हांखे ही लोकगीत जूं कहाणियूं ऐं स्टोरीज़ पसंदि अचनि थियूं ऐं जेकॾहिं तव्हां पंहिंजे यूट्यूब चैनल खे पहिरियों भेरो ॾिसो पिया त फौरी तौर ते पंहिंजे यूट्यूब चैनल थर थाक खे सब्सक्राइब करियो ऐं बेल आइकॉन जे बटन खे दॿायो त जीअं तव्हां वटि हर नई वीडियो जो नओं नोटिफिकेशन वक़्त सां पहुचंदो रहे। साॻे वक़्ते जेकॾहिं तव्हांखे ही लोकगीत थर ढाट ऐं मारवाड़ राजस्थान जा पसंदि अचनि था त पंहिंजे चैनल खे न रुगो ॾिसी उनखे शेयर कयो वीडियो खे, पर लाइक ऐं कमेंट बि ज़रूरु कयो। जी हा दोस्तो, थर बुनियादी तौर ते थर रुगो उमरकोट सिंध पाकिस्तान या थरपाकर जो थर न आहे। थर लीके ऐं बॉर्डर जो हुन पार सॼो राजस्थान बि थर आहे। उनजे अंदरि बाड़मेर, जैसलमेर, बीकानेर, जोधपुर, ऋण कच्छ ऐं कच्छ भुज बि समूरो थर आहे। छोटण डूंगर ताईं इहे समूरा मंज़र लतीफ़ साईं पंहिंजे दुआई बैत में बि ॻाया आहिनि ऐं न रुगो ॻाया आहिनि, पर उनजे आख़िरी बंदे हुए त साईं सदाईं करीम मथे सिंध सुकार, दोस्त मिठा दिलदार, आलम सब आबाद करीं। इन्हनि समूरनि मंज़रनि जे पोयां सिंध सुंवारी बीठल आहे। सुंवारी सिंध जा उहे समूरा मंज़र बीठल आहिनि जेके थर केरटी, कारहुंजर ऐं अरनरे खां थींदे जैसलमेर जे पटन ताईं समूरा मंज़र आहिनि। त जी हा दोस्तो, अॼु वरी तव्हां सां कचहरी था करियूं हिंद सिंध जे ऐं ॾे परॾेह में मशहूरु थर जे तालुके छाछरे जे ॻोठ करीमदाद जे तड़ सां तालुक़ु रखंदड़ उन इंतिहाई ख़ूबसूरत ऐं पंहिंजे दौर जे मशहूरु फ़नकार हैदर रिंद जे बाबति त हैदर रिंद केरु सॾाए। हैदर रिंद केरु सॾाए जेको सारो थर मारवाड़ ऐं राजस्थान उनखे ॿुधे थो। मिठी ॿुधे थी, जैसलमेर, बीकानेर ऐं जोधपुर ॿुधे थो, छोटण डूंगर, ऋण कच्छ ऐं कच्छ भुज उनखे ॿुधे थो, ढाट पूरो राजस्थान ॿुधे थो, पर छाछरो, चेलार ऐं कांटियो ॿुधे थो। थर जे खेखड़े ऐं लांग जीप खां वेंदे थर जे रोडनि ते डोड़ंदड़ हाणोके हिन जदीद दौर जूं तेज़ रफ़्तार बसनि में मौजूदु सफ़र कंदड़ थरिया मारवाड़ा ढाटेड़ा उनखे ॿुधनि था। छो था ॿुधनि? रुगो इन करे था ॿुधनि त उन्हनि गीतनि में हंसलीअ कुड़कनि ऐं कठियनि समेत चूड़ेलियुनि तोड़े सुहागणियुनि जा सुहाग भरिया इंतिहाई ख़ूबसूरत ऐं हसीन
लोक गीत मौजूदु हूंदा आहिनि। मौजूदु हूंदो आहे हैदर हिंद जो इंतिहाई हसीन ऐं ख़ूबसूरत विछड़ो आवाज़ ऐं हुनजा आलाप, जिन में थर जो दर्द मौजूदु हूंदो आहे, जिन में अमराणे जा ॿेड़ला मौजूदु हूंदा आहिनि, चूड़ियूं जिन में घाघर पटी घेर जा घाघरा तोड़े चुनरियूं ऐं ओढ़ण तोड़े बांधणूं रंग जा समूरा मंज़र इन्हनि लोक गीतनि में मौजूदु हूंदा आहिनि। तंहिंजे करे ई इहा ॻाल्हि मशहूरु आहे त हैदर हिंद केरु सॾाए। लोकगीत त तमामु घणनि फ़नकारनि ॻाया आहिनि, पर हर कंहिंजो पंहिंजो अंदाज़ ऐं स्टाइल आहे। जहिड़ो अंदाज़ ऐं स्टाइल हैदर हिंद अपनायो आहे, उनजी कापी केरु करे ई नथो सघे। हा, हैदर हिंद जे लाइ इहा ॻाल्हि मशहूरु आहे त उनजे पोयां उनजे अंदाज़ सां ॻाईंदड़ उनजा सीनियर हैदर हिंद बि आहे, ऐं ॿिया बि उनजा साथी जेके उनजी सुंग में गॾु ॻाईंदा हुआ, उहे फ़नकार मौजूदु आहिनि, पर हैदर हिंद मौजूदु न आहे। अलबत हैदर हिंद जो आवाज़ पुराणे दौर खां वठी कैसेटनि जी दुनिया में ऐं हाणोके दौर जदीद टेक्नोलॉजी में MP3 खां वेंदे CD प्लेयर तोड़े मेमोरी कार्ड्स ऐं USB में माण्हू हिन मासूम मिठड़े आवाज़ जे ख़ूबसूरत फ़नकार हैदर हिंद जे गीतनि खे रिकॉर्डेड कराए महफ़ूज़ करे पाण सां गॾु रखनि था। ऐं ही जदीद टेक्नोलॉजी जेका आहे डिजिटल दौर जी, इन में सेल मोबाइल तोड़े सोशल मीडिया जे मुख़्तलिफ़ वाल तां हैदर हिंद खे अॼु बि इंतिहाई हसीन ऐं ख़ूबसूरत स्टाइल ऐं अंदाज़ सां ॿुधनि था। हैदर हिंद जेको मारवड़नि, ढाटीड़नि ऐं सांगीड़नि जो फ़नकार आहे। हैदर हिंद जेको सुहागणनि जे सुहाग जो फ़नकार आहे, जेको धीआरनि जे यादनि जो फ़नकार आहे। हैदर हिंद जेको अमड़ियुनि, ॿुढड़ियुनि तोड़े ॿुढड़नि, ॿारड़नि ऐं भेनरनि भाइरनि जे मोहबतनि जो, मांडाण जो इंतिहाई मासूम ऐं दिलफ़रेब ख़ूबसूरत ऐं हसीन फ़नकार आहे। हैदर हिंद जे ॿोलनि में, गीतनि में थर इंतिहाई हुस्नाकिन सां जरकंदे नज़र अचे थो। इहो ई कारण आहे जो माण्हू वॾनि वॾनि पॉप सिंगर्स ऐं डिस्को डांस वारनि फ़नकारनि खे बि उछलाए परते रखी हिन मासूम ऐं थर जे सादे सबाजड़े हुस्नाकिन सां भरपूर ख़ूबसूरत फ़नकार हैदर हिंद खे ॿुधनि था। हैदर हिंद जंहिं मोरियो, मोराबाई, रायचंद ऐं ॿिया इंतिहाई ख़ूबसूरत कांगड़ लीथी ओॾे ताईं जा ख़ूबसूरत लोकगीत ॻाए पंहिंजे दौर में हिकिड़ो नओं नालो पैदा कयो, जंहिंजी कॉम्पिटिशन में अॼु ताईं केर बि उनखे पुॼी न आहे सघियो। उन हैदर हिंद खे उनजे करे ई माण्हू चवनि था त हैदर हिंद केरु सॾाए। सारो थर मारवाड़ राजस्थान ॿुधे थो। अॼोकी वीडियो में एतिरो ई, मिलंदासीं कंहिं ॿी वीडियो।